संदन निसाबी उनमारनि मूजिबि पोस्टर प्रेसेंटेशन तस्वीरुनि जो नुमा कयो वियो हो, त जिनेटिक्स डिपार्टमेंट जे फिज़िक्स जे शागिर्दनि ऐं शागिर्दारनि पारां साइंस फेयर जो इनक़ाद बि कयो वियो हिन निसाबी सरगर्मियुनि जो मक़सदु शागिर्दनि में पंहिंजनि शोभनि जी अहमियत खे समुझण ऐं मुख़्तलिफ़ में इस्तेमालु करे शागिर्दनि जे अतमाद खे बहितरु करणु हो इन रंगा प्रोग्रामनि जी इफ़्तिता वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर अमानत अली जलबाणी कयो जॾहिं त शागिर्दनि जी हौसला अफ़ज़ाई लाइ यूनिवर्सिटी जा डेंस प्रोफेसर डॉक्टर लियाक़त अली ज़रदारी डॉक्टर प्रोफेसर सलमान बशीर मेमण मुख़्तलिफ़ शोभनि जा चेयरमैन पिणु हिन निसाबी सरगर्मी में शिरकत कई शोभनि जा चेयरमैननि डॉक्टर ताया लगारी मोहम्मद हुसैन चांडियो दस्तार अली चांडियो डॉक्टर नादरु दंदसि फैकल्टी मेंबरनि डॉक्टर शाहनवाज़ फुलफोटो आगा कोसर उमिरि उबाब अलवी मंज़ूर ंगी यासासी ॿियनि शिरकत कई डॉक्टर जलबाणी शागिर्दनि ऐं शागिर्दाननि जी टीम जी कोशिशुनि खे सारंगी चयो त अहिड़ियूं सरगर्मियूं तख़लीकी सलाहियतुनि में वाधारो कंदियूं आहिनि ऐं शागिर्दनि में मुक़ाबले जो जज़्बो वधाईंदियूं आहिनि हिन क़िस्म जूं नुमाइशूं तनक़ीदी सलाहियतुनि खे उभारण में अहम किरदारु अदा कंदियूं आहिनि